हाँ संगवारी हो, पहुंच गए हन पतोरा डैम। मंदिर नइ हे, अभी पार्किंग में खड़े हन, देख सकथो। एती देखा भैया बेंदरा मन ला, बेंदरा मन ला देख सकथो, यहाँ दे खेलत कूदत हे, अलग अलग प्रकार से खेल कूद खेलत हे मन ह। अउ पेड़ में भी हे एती बेंदरा ह, दू चार ठक एती चढ़े हे, ओती चढ़े हे। एती माता रानी मस्त मूर्ति स्थापित हे। गाड़ी पार्किंग करके भैया मन नाश्ता वास्ता करिस हे। देखा भैया काय काय खाए तोला, ढोकला अउ तो लड्डू खाली हो गए। माधव भैया ल देखा गा, माधव भैया खा के मुस्कुराते हुए एकदम मस्त, दाढ़ी बनाए नहीं माधव भैया, लेकिन आज प्रदीप भैया भी नाश्ता वास्ता कर रिस। अउ ये तरफ देखा भैया, ये तरफ फोकस कर दे। ये मंदिर के गेट हे, दिखाई पड़त हे आप मन ला सामने के पतोरा डैम मंदिर। बहुत पहली आत रहे हमन ह, लइका रहेन त ज्यादा आन हर साल। आप मन देखत हो ऊपर में शंकर भगवान के भी मूर्ति बने हे, यही से जाबो अंदर। ओकर बाद अंदर में आप मन ला पूरा देवी देवता मन के दर्शन कराबो। तो वीडियो ला पूरा देखत रहो संगवारी, पूरा आप मन ला ऊपर जाके मस्त मंदिर के सब भगवान देवी